अब उसे सहन नहीं हुआ, क्योंकि राजकुमारी थी, बेहोश होने लग गई शाम को। उनके भाई ने देखा, भाई बहुत प्यार करते थे साथ में। उन्होंने कहा, "अरे, हमारी बहन बेहोश हो रही है।" तो बोले, "बहन, खाना खा लो।" "नहीं, जब चंद्रमा निकलेगा तब मैं खाना खाऊंगी।" तो बोले, "अरे, एकदम पंडित जी ऐसे बोल दूंगी, माइक की जरूरत नहीं।" अरे लीजिए। थोड़ी बोला। अरे लीजिए। तो उन्होंने क्या करे, भाइयों ने जोर लगाई कि भाई चलो, चंद्रमा रख के, छलनी लेके गए और एक पेड़ पे चढ़ गया दीपक लेके, और छलनी में से दिखाया तो चंद्रमा जैसा दिख रहा था। तो बोले कि चलो बहन, वो चंद्रमा निकल आया, तुम खाना खा लो और उसको अर्घ दे दो। तो वीरावती ने देखा कि अरे हाँ, चंद्रमा तो निकल आया है, तो उसको अर्घ दे के खाना खाने बैठी, क्योंकि चंद्रमा को अर्घ नहीं दिया था। तो जैसे उसने पहला टुकड़ा तोड़ा तो उसको छींक आई, अरे क्या गड़बड़ है। तो बोली, "चलो कोई नहीं, चंद्रमा को अर्घ दे दिया।" फिर उसने दूसरा टुकड़ा तोड़ा, उसमें बाल आ गया। तो फिर छोड़ा, फिर तीसरा जैसे ही उसने खाया तो उसके ससुराल से आया कोई सिपाही कि राजा साहब बहुत सख्त बीमार है। तो गई भागते भागते, वहाँ चल के देखा तो भाई राजा साहब में बड़ी सुइयां सुइयां निकली हुई और बेहोश पड़े। तो बहुत ज्यादा रोई, "भगवान, मुझसे क्या गलती हो गई है भगवान मुझसे, कि जो मेरे पति की ये हालत हुई, सारे दिन मैंने व्रत किया, चंद्रमा को अर्घ दे के मैंने व्रत तोड़ा, तो मुझसे गलती कहाँ हुई?" तो तभी संयोग से देवता लोग घूमते रहते हैं, इंद्राणी और इंद्र घूम रहे थे, तो उनको दया तरस आया इंद्राणी को, "ये इतना रो रही है।" तो वो बोली कि ऐसा करो, तुमने ना चंद्रमा को अर्घ नहीं दिया, तुम्हारे भाइयों ने गलती से दीपक में, छलनी में दीपक दिखा दिया, उसको तुमने चंद्रमा समझ के तुमने आधे में व्रत कर लिया, मतलब व्रत तुमने भंग कर लिया अपना, इसलिए तुम्हारे पति की दशा हुई है। अब तुम ऐसा करो कि पूरे साल के महीने 12 ये चतुर्थी व्रत करो और फिर करवा चौथ का व्रत करो, फिर तुम्हारे पति ठीक होंगे। तो उसने बड़े श्रद्धा प्रेम से अपने पति के जो सुइयां होंगी तो वो निकालती रहती थी, एक एक सुई निकालती और वो सारे व्रत करे उसने पूरे 12 साल के। फिर करवा चौथ का आया व्रत, तो करवा बेचने वाला आया, तो बोली कि चलो भाई मैं ही करवा लेके आती हूँ, दासी से नहीं मंगवाती, सारे काम मैं खुद करूँगी, जो मेरे पति ठीक हो जाए। वो करवा लेने गई तो दासी बैठी, दासी बोली, "एक सुई बची, ले मैं ही निकाल देती हूँ।" अब उसने खींच के निकाला तो राजा जीवित होकर बैठ गए। तो उसने कहा, "अरे तुम कौन हो?" तो बोली कि मैं तुम्हारी रानी हूँ, तुमने पहचाना नहीं? इतने दिन से तुम्हारी सेवा कर रही हूँ, बेहोश हो गए थे। तो राजा ने दासी को रानी समझ लिया। अब वो आई तो कि ये कौन है? कि मेरी दासी है। तो ठीक है, जो रानी थी वो दासी हो गई, जो दासी थी वो रानी हुई। ये बोलते जो रानी थी कोली हुई, कोली थी वो रानी हुई, पंजाबी में कोली कहते हैं। तो ठीक है, अब वो रानी बेचारी क्या करे, एक पूरी साल सेवा करी, उसे लगा कि कहीं ना कहीं मेरी पूजा में कोई गड़बड़ है, तभी भगवान ने अभी मेरे को मुक्त नहीं करा। तो फिर वो अपने आराम से करती रही अपने पति की सेवा, ऐसे ही दासी बन गई। फिर एक दिन राजा साहब बोले कि करवा चौथ आने वाली थी अगला, कि भाई तुम्हें कुछ मंगवाना है। तो बोली, जो दासी थी उसने तो बहुत सारी फरमाइश रख दी, मेरे ये लाना है, इसके सेट लाना, तो साड़ी लाना, तो ये लाना। और जो रानी थी एक्चुअली में, जो दासी थी, वो बोली कि नहीं महाराज, मेरे लिए गुड़िया ले आना, उससे मैं अपने दिल की बात किया करूँगा और मुझे कुछ नहीं चाहिए। तो उसको गुड़िया ला दी, तो उसने अपने सारे जेवर ले लिए और डेली रोज रात को अपनी गुड़िया से बात बोले कि जो दासी थी वो रानी हुई, जो रानी थी वो दासी हुई। और राजा बोला कि ये क्या बोलती है? एक दिन राजा ने थोड़ा सुना करके, तो वो आगे फिर दूसरा करवा चौथ से व्रत करा। और राजा ने सुना तो मतलब देव संयोग से राजा ने अपनी रानी को पहचान लिया, बोले, "अरे ये तो मेरी रानी है और जो बनी बैठी है मेरी रानी वो दासी है।" तो बस उसको तो राजा ने सख्त से सख्त सजा दी, दासी को करी और रानी को अपना अपना लिया। तो हे करवा चौथ माता, सबके पति अपनी अपनी रानियों को पहचान लें, अपनी अपनी रानियों के साथ रहें, किसी कोली के, किसी की दासी के चक्कर में ना पड़े। जैसे उन्होंने उनकी रक्षा करी, सबके पतियों की रक्षा ऐसे ही करें। बोल गणपति महाराज की जय। और किसी बात नहीं। अब सुनो, नहीं, अच्छा है। इनको करवा दो, आप बोल। हाँ, अब मैं। इसी में बोल के करवाओ। अच्छा, अच्छा। अब पलट मारो इसी में। मेरे को पलट, अच्छा, आप एक काम करो। बेटा, पलट देंगे ना? ये लो। ठीक है ना? बेटा, उसको दे देंगे। अरे। ले बीरा प्यारी कर बरा, ले अधमर खानी कर बरा। जो पंजाबी हो बोल दो, मेरे को पूरा नहीं आता ना। नहीं आता हमें भी। ऐसे बोलते रहो ना। ले बीरा प्यारी कर बरा, ले अधमर खानी कर बरा। ले मेरी दीदी कर बरा। घूम चरख ना फेरी ना, सूतला जगाई ना, रूठला मनाई ना। घूम चरख ना फेरी ना, सूतला जगाई ना, रूठला मनाई ना। ले बीरो कुड़िए कर बरा, ले बीरो कुड़िए कर बरा, ले बीरो प्यारी कर बरा। जब अपने एक हाथ को उठा लिया ना, एक हो जाएगा। काती ना आ टेरी ना, घूम चरखड़ा फेरी ना। ऐसे ही बोले जाओ, बच्चा। बोलते रहो, आंटी जी, बोलते रहो। चरखड़ा फेरी ना, काती ना आ टेरी ना। अब एक हुआ, एक हुआ। बोलते जाइए आंटी जी, यही बोलते जाइए। काती ना आ टेरी ना, घूम चरखड़ा फेरी ना, सुथरा जगाई ना, रूठड़ा मनाई ना। ले बीरो प्यारी करवा ले, हद बरखानी करवा ले, सदा सुहागन करवा ले, सदा सुहागन करवा। किसी को याद आ गया, मेरे को तो नहीं आ रहा। बोलते जाइए, बस बोलते जाइए, सदा सुहागन। मनाई ना, मनाई ना, सुतला जगाई ना, काती ना आ टेरी ना, घूम चरखड़ा फेरी ना। लो बीरो प्यारी करवा ले, अजमल खानी करवा ले, बीरा प्यारी करवा ले, भाइयों की प्यारी करवा। दो। सदा सुहागन करवा ले, सदा प्यारी करवा ले, सदा सुहागन करवा। काती ना आ टेरी ना, घूम चरखड़ा फेरी ना, काती ना आ टेरी ना, घूम चरखड़ा फेरी ना, सुथरा जगाई ना, रूठड़ा मनाई ना, सुथरा जगाई ना, रूठड़ा मनाई ना। गाना नहीं है? ये ना, ये बना हुआ है ना? टेरी ना, घूम चरखड़ा फेरी ना, काती ना टेरी ना, घूम चरखड़ा फेरी ना, मनाई ना, सुथरा जगाई ना, रूठड़ा मनाई ना, सुथरा जगाई ना, प्यारी करवा ले, सदा सुहागन करवा लो, बीरा प्यारी करवा ले, सदा सुहागन करवा। बताइए मुझे भी, मैं देखूँगी। क्या चैनल का क्या नाम है? सब्सक्राइब। अंतिल फिल्म्स, अंतिल फिल्म्स। जी? अंतिल फिल्म्स हरियाणवी। प्यारी करवा ले, सदा सुहागन करवा लो, बीरा प्यारी करवा ले, सदा सुहागन। बस ये लास्ट है। बीरा प्यारी करवा ले, सदा सुहागन करवा ले, बीरा प्यारी करवा ले, सदा सुहागन करवा ले। काती ना आ टेरी ना, घूम चरखड़ा फेरी ना, काती ना आ टेरी ना, घूम चरखड़ा फेरी ना, सुथरा जगाई ना, रूठड़ा मनाई ना, सुथरा जगाई ना, रूठड़ा मनाई ना, लो बीरा प्यारी करवा ले, बीरा प्यारी करवा लो, सदा सुहागन करवा लो, सदा सुहागन करवा लो, खानी करवा लो, खानी करवा लो, बीरा प्यारी करवा लो, सदा सुहागन करवा लो, सदा सुहागन करवा लो। आपका भाई है? मुसलमान की कर रहा भाई?